हारी ऐं नाग जी दिलचस्प ऐं सबक़ामोज़ कहाणी। कंहिं ज़माने जी ॻाल्हि आहे त सख़्तु सर्दी जा ॾींहं हुआ। हिकु ॾींहुं हिकु हारी पंहिंजे गॾह ते शहर ॾे सामान वठण लाइ निकितो। शहर खां मोटी घर ॾे वञण लाइ हिकु हारी ऐं गॾह खे ॿेले मां गुज़रणो पियो। उन ॾींहुं तमामु घणी थधि हुई। उतर खां ॼण पारो थिए पियो। ग़रीब गॾह खे एतिरो त सीउ लॻो जो हलण खां बेहाल थी पियो। हुन पंहिंजे मालिक खे चयो, ए मालिक, हेड़े थधे ॾींहं ते शहर वञण जी भला कहिड़ी ज़रूरत हुई। हेड़े सख़्तु सीउ में पंहिंजा पोड़ा हॾा अंदर ताईं ॼमी विया आहिनि। मालिक चयो, ए मुंहिंजा नेक जानवर, मूंखे अॼु ई शहर मां चांवर ऐं ॾारो वठिणो हो जो घर में खाइण लाइ हाणे कणो बि न बचियो आहे। जे शहर न हलूं हा त बुख खे मरी वञूं हा। पोइ हारी पंहिंजे गॾह खे प्यार सां मुंहं ते हथड़ा फेराया ऐं चयो, दिलि वॾी कर मुंहिंजा बहादुर, पाण ॼण जल्दी घर पहुतासीं। गॾह ऐं हारी जी ॻाल्हि ॿोल जारी हुई। इन दौरान गॾह महसूसु कयो ऐं गॾह पंहिंजा वॾा कन उभा करे कुझु ॿुधण जी कोशिशि कई ऐं पोइ हारी खे चयाईं, ए मुंहिंजा मालिक हारी, वण जे पहाड़ में का शइ आहे जेका मदद लाइ ॿाॾाए रही आहे, पुकारे रही आहे। पोइ त हारी गॾह खां लथो ऐं वण जे वेझो वञी पहुतो। निहायत ख़बरदारी सां बर्फ़ हटायईं त ॾिसे त सीउ में साणो थियल हिकु नंढड़ो नाग हो जेको कुझु ज़ख़्मी पिणु थियल हो। गॾह हारी खे चिताव ॾींदे चयो त ए मुंहिंजा मालिक, ख़बरदार थी जां, इहो कमीणो नाग अथई, उनखे इते ई बर्फ़ में विझी छॾे ॾे त मरण ॾे इनखे। पर हारी जेको नरम दिलि हो सो पंहिंजे गॾह जी उन हिकु बि न ॿुधी ऐं नाग खे खणी पंहिंजी खीसे में विधाईं। थोरी देरि में हारी जे जिस्म जी गरमाश जे करे नाग जो सीउ बि लही वियो ऐं हू कोट अंदरि हेॾां होॾां चुरपुर करणु लॻो। हारी कोट जा बटण खोले नाग खां पुछियो, ए नंढड़ा नाग, कर ख़बर भला हाणे कीअं ई? मुंहिंजे ख़्याल में त हाणे तोखे पंहिंजे कोसे ॿिर में वञणु घुरिजे, छो त हाणे तुंहिंजो सीउ लही वियो आहे। हारी जे उन चवण जी देरि हुई त नाग खीवण वांगुरु झटपट हारी जी छाती में खणी चक हयो। उन बाद टिप ॾेई शुकारो भरे भॼी वियो। ग़रीब हारी नाग जे ॾंग लॻण सां ज़मीन ते किरी पियो। पोइ त गॾह सम्झी वियो त संदसि मालिक जे बचण जी हाणे का उमेद न आहे। सो मदद लाइ वठी रड़ियूं करणु शुरू कयईं। ख़ुशकिस्मती सां गॾह जे रड़ियुनि ते उतां हिकु डॉक्टर लंघाऊ हो जेको उतां लंघी रहियो हो। ते गॾह जूं दाहूं ॿुधियूं त उते पहुतो ऐं हारी जी मदद कयईं ऐं हारी जी जान बची वई। बहरहाल किसो कोता वक़्तु गुज़रंदो वियो। ठीक 1 साल बाद हिकु दफ़ो वरी हारी जो साॻी हंधा लंघ थियो। रस्ते ते के साॻियो ई नाग नज़र आयसि। नाग पुण हारी खे सुञाणे वरितो ऐं हारी खे ॾिसंदे चयाईं, ए हारी, गुज़िरियल साल जेको कुझु थियो उनजो मूंखे तमामु सख़्तु ॾुख आहे। महिरबानी करे उहा ॻाल्हि हाणे विसारे छॾ। ॾिस मूं पंहिंजी खल बि सॼी लाइ बदिलाए छॾी आहे। अच त हिकु दफ़ो ॿीहर वरी दोस्त थियूं। जवाब में हारी कुझु चवण खां पहिरीं ई हिकु लफ़्ज़ बि न पुछियो ऐं बिना कंहिं ॻाल्हाइण जे कुल्हे तां कुहाड़ी लाइ गन सां नाग जो मथो चिले छॾियईं ऐं पोइ गतरा करे चयाईं, ए नाग, छा तूं सम्झी थो त तूं मूंखे हर दफ़े बेवकूफ़ बणाए सघंदे? तो सिर्फ़ु खल बदिलाई आहे पर पंहिंजी ज़हनियत साॻी अथई। ऐं पोइ हुन नाग खे गतरा करे मारे ख़तमु करे छॾियो। साथियों, उमेद आहे त हिन कहाणी जो मक़सदु तव्हांखे सम्झ में अची वियो हूंदो त आज़माइल खे आज़माइणु बेवकूफ़ी आहे। सो अहिड़नि माण्हुनि खां हमेशह बचो, पंहिंजो ऐं पंहिंजी ज़िंदगी जो ख़्यालु रखो।
इन क़िस्म जूं वधीक कहाणियूं किसा ॿुधण जे लाइ असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कंदा।